तो ये बताइए केशव कि कभी-कभी मनुष्य पाप करने के लिए इतना विवश क्यों हो जाता है? उसे कौन विवश करता है? उसे विवश करती है उसकी वासना, उसे विवश करता है उसका निहित स्वार्थ, उससे पाप करवाता है उसका क्रोध, उसका मोह। इन शत्रुओं को पहचानो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आप मन देखे कैसे 24 दिसंबर के बजरंग दल के गुंडा मन मैग्नेटो मॉल में जाके अफरा तफरी के माहौल कर दिस, तोड़ फोड़ करत हे। ये कौन से एक कानून ला अपन हाथ में कैसे लेत हे मन? कहाँ है सरकार, कहाँ सुतत हे? एमा मैं कहना चाहत हूँ कि जब चैम्बर ऑफ कॉमर्स सपोर्ट कर रहिस छत्तीसगढ़ ला बंद रही कहिके, त फिर तोड़ फोड़ कौन से बात के? तोड़ फोड़ करना का जरूरी रहिस हे भाई? हमन अगर भगवान सगवान के जिस दिन पूजा रही, ते दिन ईसाई समाज के मन जाके मंदिर ले तोड़ फोड़ दिही, तो तुमन ला कैसे लगही? एला पहले बतावा भाई। रैली निकालना बंद करना एक अलग जगह है, वो अलग, ओकर लिए सब समर्थन करे है, लेकिन तोड़ फोड़ करना कहाँ तक सही है? ये गुंडा मन ला जल्द से जल्द गिरफ्तार होना चाहिए। अगर नहीं गिरफ्तार होते तो ऐसे कारनामा तुमन के त्योहार में देखने के लिए आप मन ला मिल जाही। अगर एमन के ऊपर एफआईआर दर्ज नहीं होही त ये बात ला अपन ध्यान रखा। अब ओतके दार हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई लगाए हो तुमन जाति भेदभाव, आने समाज के हमन कैसे मानबो, बाहर के विदेश के कहिके। तो एक बात याद रखा, दुनिया में सबसे ज्यादा मानने वाला क्रिश्चियन हवय, और हिंदू सिर्फ भारत में हवय। त अगर तुमन ओतके दार क्रिश्चियन से नफरत हे, ईसाई धर्म से, त मोबाइल चलाना बंद कर देवा, इंटरनेट चलाना बंद कर देवा, मोबाइल विदेशी कंपनी इंस्टाग्राम चलाना बंद कर देवा। इंस्टाग्राम के मालिक खुद ईसाई है। जतका भी विदेशी चीज है, जतका ईसाई मन मानथे, सब ला ईसाई मन बनाए, ततका तुमन बंद कर देवा, ओतका तुमन के गांड बंद करे के। धर्म से ही काय तुमन चोचला रखे हवा। और तुमन ध्यान से देखा, जो मन तोड़ फोड़ करत हे ना, तेन मुंह ल अपन बांधे हे कि चिन्हारू झन पावे कहिके। अरे तुमन के गांड त मुंह ल खोल के तोड़ फोड़ कर रहता ना, ताकि पहचान में जल्दी आ जाती, तुमन के तब तुमन ल गम मिले रहती। मुंह ल बंद करके काबर तोड़ फोड़ करत हे वह? मुंह ल खोल के तोड़ फोड़ कर रहता, कतका तुमन के दम हे त। और बंद हे, बंद हे, छत्तीसगढ़ बंद हे कहात हे, दारू भट्टी कैसे चालू रहिस हे, ये बतावा सबसे पहले। भाई, कछु भी चीज ला करत हे वा, ते में थोड़ा सोच समझ के करा। बंद के ला सब सपोर्ट करथे, लेकिन तुमन असने तोड़ फोड़ करिहा, तेला कोई सपोर्ट नहीं कराए। समझ आए कि बात के नहीं आइस?